एकदम एथी करतड़ू आय चल डाल एथी आय धर ले नीमक ले धर माई हमरा से ना औरी डाल मुर्गा औरी डाल सब चल चल आई दादा कितना चले के बटुए जी अब आइए बोल बन जा बात हमार ध्यान पर बार उतारा हाँ फिर भूला गई है का कहत ना रही हम तारा से यही खातिर बियाह करी पहले ही हम तो बता देनी तो हमारे को लड़की बियाह ओकरे के करे खातिर हम बियाह करत हमार तनी दिक्कत बा घरे कोई करे वाला नहीं खे जानते वो कोई के अब माई ना रहे तो कुछ दिक्कत होला लेकिन हम समझत नु अपन लड़की के दुख। अच्छा ठीक बाटे हम रउआ चिंता मत करी हम सब करे खातिर तैयार बानी बताई आपन जमल अपने ना हो खाली सन हाँ ज्यादा तारा पर हमारा भरोसा बढ़ुए नु तो हमार उम्मीद के एकदम खरा उतरबू ना ये से हम तारा से एकदम समझ बुझ के इतना दिन देखनी तो कुछ कहनी तब ना बियाह करम तारा से हाँ तो यही से हमारे लड़की का कितना बरिस हो गइल बा बियाह कइला हमार अब का कही ना रहे लड़की आप जानते हो पहले ही के माने का कही पहले आवत जात रही हो जात लड़किया कितना साल के बिया लड़किया बिया 10 साल के माने जैसे 10 साल के बुझ गेल नु हम ओजे पहले ही ले आवत जात रही हां माने जैसे हमनी के अपन मर्जी से बियाह भई रहे ठीक बा हई कल है तनी माला बहरी कल बुझाई तना बियाह क के आवत उ हां ऐसे तनी हमार लड़की के बढ़िया ले मनी है जनी है ठीक बा। अरे बाप रे बाप भैंसवतिया साइड हो अरे दादा चलो काहे तो खइलो हमनी के देरी हो गेल बानो तोरो के खियाई बनाई भूख लागल बहुत जोर से अपने हाथ से बनई हो तो जानते बाड़ू जो रीति रिवाज होला जौने में बारी जा उतने में करे के बानो हमनी के हां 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 बुचनिया बिया घर ही ना हां घर ही हुई घर ही अच्छा ठीक है बेटे चलो अरे दादा अभी सजते सवरते बाड़ी सा काज ने कौन है मुनर के कपड़ा लाता ओढ़ता ऐसा पहनता ऐसा हम संगही के नहा धो के आ चेंज क के तैयारियों कर दिहरी है जा मम्मी जी हम तैयारी हो गइल बानी ओहो बुझा त कि तैयारी कर डोली पर से उतरता रुजा तैयारी ना कर दिहनी का ले ले बानी जी अच्छा अब तू हमरा के सिखावे लगलू का करतौ जा ए बुची जी मंजू बुची जी उ सुनी ना एगो हमर भगिनी आइल बाड़ी ना त छोड़ हम ना बोलब का बोले के बाटे हमारा नहीं कुछ बोली का बोली कहे खाती कि मम्मी हम अपन लइका छोड़ के आइल बानी जना ने कोनी के कोनी हम उतरवा दी तब एजा ले जाइबो बोला करे मैं माने भैया भौजी भैया फोन कइल कहां तक ले आइल बाड़न भैया त आ गइल बाड़न खरिहानी में उतर गइल बाड़न हां सब घर में सजबू से सवार बुझे त कनी उतर बुझे आ उ का करतई हो ए तार मामा के लइका का करतड़ी वो खाना बनावे में सब हाथ बटाव तड़ी ए दादा ओकरा के नहीं खिलावे पहले परिच के उतरवा आवेला मामा का लड़की की फुआ का लड़की है अरे उहे फुआ के लइका अब हम का जाना तनी गोतिया ने एक बानी त ममो के तो लड़की जते बुची आ कहनी के ने हवा बुचियावा उरोवत नहीं के नु शशि बबुआ के बियाहवा कइलन त ऐसे कैसे रो दे रोत रहे तो खुश बिया हो भौजी मन के ओका महतारी है तो रोई ना आ कहा भी लो बुचियावा लौकत नहीं के अरे उ बिया होय क्या रखल बेटे रे मैदा तो चलल जा उतारल जाओ आइल बाड़ी तो आई बबुआ तबे न दुवरिया प कभोनिए जाइम खरियनिया हो का मम्मी अरे बहरिया निकल के जाके बुची देखी आइल बा बबुआ लिया के करियो के चले रे ला देखे का बा चलो आइए कोई लेके चलो तेरे रुपए ले बता दे तनी ओ खरी माने दारी ठीक नु हां चली जा कनिया उतार दुवर छकाई बाद में ली है छकाई ले ये दुआर छका अरे भाई चल जरा हां आ जाए तो माई के ना जाएगा अरे बबुआ बबुआ गोड़ लग आ तने लेट काहे को देला हो खुश रह ये खुश रह जी मेहरारू त गोड़ लगी लबिदा ले गोड़ लगा तनी मम्मी चुप रह तार का मांग बहर के शशि बबुआ जी मेहरारू त दूसर को पाले नहीं बढ़िया हां ई मतलब जो बेचारी मर गइली लेकिन दूसर को आ गइली धर किस्मत के बात बा भौजी हां अलाम ला कार्रवाई मोटा का जगह बारी लोढ़ावा ले बाबाली खाड़ो खोल बबुआ पाला मम्मी ना आजी
माई आई लागला गोड़ लागला बोला नहीं हमार मम्मी ना है हमार मम्मी ऐसा नहीं की हमार मम्मी अरे तोर पापा बा नहीं जा पानी नु चुप रह। विश्वास नहीं बोला के अच्छा कोनो बात नहीं आवती आई हमार मम्मी ना आई अरे ना रोवे के समझाओ ना रे मैया करा के की मम्मी हिया ना रोवे के ना रोवे के तहर माई मम्मी ने पूछी ऐसे काहे गोड़ कहत लागला गोड़ आय। लागला खुश रह। आज से ही तार माई अरे बारी माई में हट जा हट होने खड़ा हो जा आज से तार माई ये बारी भारी भारी घोड़ा ले ले अम्मा बाड़ी खड़ा हो खोल बबुआ पलकी के बड़िया मंगिया रबियो खोल बबुआ पलकी के बड़िया कैसे में कोरिया पलकी के बड़िया मोर जाने ओलरल बाड़ी सासू जी के दिया मोरे नरमी कलाइया बबुआ धीरे से दबाइया उठी के बैठी जाए चला के हो गई ले त ऐसे कैसे जाए दे। हां हो जा हो दुआरी पर ना ये जे ना दिहनु तो हम जानत नहीं दुआरी पर ना लड़की के मुंह नहीं खे देखत ये सुखल जाता के चल ले ले बात चल अरे दे ए बुची जवाने के समझ में खुशी के बिया हो बताई अरे ना भौजी कर भइल कर दिया ये कर दिया घूमत रहलू भैया गोदी तुल्हा गोदी आइलू अरे अरे चल तो रे एक तो कर बियाह ना होत लगे हां ठीक हो सुने खातिर के बुची हां गल जा गल लगन बेटा कैसन बियाह दुआ लड़का से के जल्दी बियाह करेला मान लो उनको तो 8 बरस के लड़की बिया 9 बरस के शशि बबुआ के तू तो मुहावा पर कहत रहलू ह का कहत रहे मुहावा पर सुनावत रहलू ना कि कहल जा रो समझदारी नहीं के मम्मी से तो कह देबे बतियाई माने हम गजबे बतियावतनी जा त कैसनो आइल चल कैसनो आइल यहाँ के पतो एगो रहे वो भगवान उठा लेलन चलो ई आइल बड़ी अपन घर में रस जास बस जास लड़की के जीवन पार कर दे शादी बियाह कर दे पोस पाल के इहे नु कही माने लड़की खातिर बियाह कइल गोरे तनी शशि बबुआ खातिर कि चला ओसन शशि बबुआ बाड़न मान ल के लड़की तो दूसरा घरे चल जाई आखिर बुढ़ापा के सारा मौगे न होई त देखिए अभी माने रहबो न के जब जाइबो ना मम्मी जाई हमू जातनी यही बार आखिर अब रुक के का कइल जाई शादी बियाह होई गेल त कनिया घरे आई गेल तब का कइल जाई हमने के तो हमने के जाए के तैयारी करतन जे चली हमने के देखी खाजा कसार के फेरा में रवा मत पड़ी जन्नी खाजा के सर के तू गोड़ लगवा देतनी सुन तारू आ गोड़ का गोड़ लगावे के बा जी नहीं नहा धो के तैयार बाड़ी अपन हां मम्मी जी आवे नहीं आवा माने ना हम अही दादा ही मौजी है बड़ी डर लागता है काहे खातिर बस डर लागता दीदी गोड़ जी लगला आय गोड़ लगा गोड़ लागता दीदी जी अरे खुश रह जैसे आइल बड़ गोड़ वैसे लागता नहीं हां खुश हम छोट है हो भाभी अरे हां जाता नहीं हम अब का करम आ कोरा के का बाटे जाता नहीं का कहत नहीं अरे बैठा बैठा बताओ तनी नीचवा ना बैठ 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 नीचवा ना बैठ पाई और अंचल बुचिया के देखी हो तू ही ना बड़ुआ को अब मारा बुकी मुंह देखा एक कनिया एगो कान खोल के बात सुन ल बियाह भई रहला शशि बबुआ के लड़की के पोसे पाले खातिर काहे से नेहा केनियो से आवे लेनु त अपना माई खातिर रोवे लागेले परियो के खोजे ले अभी बच्चा न बिया उ का जानतिया तब वो बिया त अपन माई के पहचान त बे कौन हमर माई की गई लेकिन कहनी कि मान लक लइको के रहल जरूरी बाटे आ लइकी हमेशा सबूर धराई न जा जिंदगी बाती केने अब चुप रहता माई आई होने के दिन आई वो सब चिंता मत करी जा हम बुचिया का रानी बना के रखो अभी है ना चाहिए अरे अपन तन से जन्मौले नहीं की तक आखिर तो ओकरे पर नु हम आइल बने हां आज कहने या ये तना समझ लेलु त जना के घर पलुआ
मतलब संभार ले लू तू कहलू का भाभी ना ना। कुछ ना कहनी हम चल जा बुच्ची खुश बनी रहो सबको प्यार दुलार देख के ए करे नु के हम जात बोला कैसे फोन करत हन हमारा घर हम जातनी रहो अरे अपन बैग उठा के लेके आई ए अम्मा जी हुआ के कहानी के हुआ के बनी तमन दीदी हमको लातनी कोलाती भाभी खुश रही ही कहानी तैयारी के साथ रही ये ना कहानी ननद के लड़की है तोरा और भगनी बनी ना तो भगनी ब्राह्मण जात हो खेली तोरा पैर ना छुआवे के चाहत रह गेली जी ना चलो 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 ठीक है बटे खलवड़िया कहां बिया चलो ओकरा से तो ना हम काम करे तो हमरो नाम ना हां मम्मी जी रो चिंता मत कर जरा बात के डर बेचारी करो भाई जी बच्चा करो भाई हमारा ना बनावे चल धर या माई माई मत कर के बोला सी माजा धर धर चल बना मुर्गा हम नौकरानी बनब तू रानी बनबी मोई घरे कहते हैं कि तू हमार माई नहीं को तू हमार साथ चल तेरी डाल माई मुर्गा डाल सिखाबी कहिया डाल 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 ना भाई डाल ऐसा मत मुर्गा कर डाल तो मर माना तो फिर तुरंत खा लेबी हां डाल आठ लगा हमार माई ऐसे ना करत रही हमरा साथ अभी ना करबी तो कहिया करबी रे खेलवड़िया कहिया करबी हैं चला लगा बढ़िया से जल्दी जल्दी कर अरे डाल डाल जल्दी जल्दी डाला तल बुझा तटुआ के एकदम एथी कर तड़ू आय चल डाल एथी आई धर ले नीमक ले धर माई हमरा से ना और डाल मुर्गा और डाल सब तेरा हाथवा से जल्दी जल्दी उठत नहीं है का धक हो अरे लगड़ी मने बर विदाई करता नहीं तू लइके के से तू में डाल बैठ तू शासन कर तू तो ये हमार माई नहीं के ये हमार माई नहीं के शुरुए में कहू के मैं अच्छा पचकारा में कर करू पचकारा में हां होने मिठाई बनाता नहीं होने उनके तैयारी करता नहीं तू लइके के शासन करले बाड़ू काहे हाय 15 बरिस का लड़की पर हम आइल बनी हैं हैं अरे खेला कहा ना। हमने के मुंह बता तू कहा तारे कि हम हाँ। कुछ का कमी ना होखे हां 10 बरिस से 8 बरिस से कहा के 15 बरिस का लड़की के दिखा दी हली हाँ, सतेली भाई का कहा ले के चली विदाई करी ए बच्ची त खा जा तो लोग जा के बता जा हमारी घर में बिरदंग चालू हो एक गेले बार ये खूटा बांध ले लू कहीं जा करू लड़की कहे बतावे चूड़ी के मुंह आवतिया मारतिया हैं चला रे चलाई आयो लड़की ऐसा पसंद है कि लंगड़ लड़के संग अत्याचार करत तड़ू ये दादा तहर को लाज देख लागत हो कहा ओहे कते बिया भइला लाग लड़की के कल भतार के सुते खाती आइलु ह सुते खाती भतार के आइलु हो बता मैं जात रहनी हाला सुन के आके नहीं ए का हो गेल ए बच्ची बड़ी खतरनाक मेहरा रुपिया हो जरूरत नहीं के उठी कहत रह लंगड़ बिया जी हाँ। एकरा ले काम बता कहा है नून लगा बहुत चढ़ा को खेला बहुत चढ़ा के आय बिया लंगड़ चढ़ा तो बटले भी हैं लंगड़ फुहरी से काम हो एही ये बात बात सुन ले अत्याचार कर तोरा हमारे घर में जगह नहीं के तोरा खाती तू निकल लंगड़ फोन नु बिया जी एकरा काम हो या काहे? देखनी तहर माई लंगड़िया रे खेलवड़िया परीक्षा तो कबे देखा तहर माई रे लंगड़िया तर दादी लंगड़िया कौन करे सर लंगड़ी रे तू लंगड़े तो लंगड़े न कहबी का कहबी हां बता कहे न लंगड़े कहे खाती धक टंगरी अच्छा तू ही भान दे बू हमरा के कौन झोटा भाग के हुआ के मार दे हां ये समझ जइहा तू लिए बड़ा मॉडल करवाइबो काहे लड़की एकरा कहीं ना आइल हम एकरा पर आइल बनी हैं काहे सिखाई ना हम हैं ई का करत हो से जातना सिखावल जाला प्यार से ना कैसे सिखावल जाला खाना बनवाई है लड़की से एक देखा सुनाई पापा ये हमार मम्मी नहीं हम कहत रही हमार मम्मी नहीं अत्याचार कर खड़ी लड़किया पर देखो हम फिरे में भाग पड़ा के नहीं खियाई सीना जाके केस में थाना कदम तुरंत खड़ा आ जाई बियाई रहती अपन तन से तो यही ना करती तू बता ओ घरे बुझाइत न हैं भगवान ने कौन देखो अरे ओकर मुअल की माई देखती है हमनी के नहीं देखत भगवान देखत जौन बोले बेचारी चल गल तक सब देखत हमारी बेटी के संगे का होता अरे का हो गई
अरे खेलवाड़िया मारतिया ने हवा के लंगड़ा लूल केहू के देखल ना चाहेली सन। भगवान के आंख बा हमने के आंख नहीं खेता हमने के पागल बनेबी भगवान जी के पागल ना बनेबी तू पाप कइले बाड़ीस नु तबे तरह के भगवान लंगड़ बनइले बड़ा ठीक नु हे त टेढ़ क के आंख ताकतड़ू नु तो ऐसे हमरो ताके आवेला हमर भतीजिया के जहां कुछ भइल तो धके फेफलिया दाब के हम कुछ हो खबे ना करी चल तो खेलवा चल नहीं खेलावत रे अपना कोखिले जन्म देले रहती हट हट ए जे बुची बुची मत कर हट हट तू माफ कर दो तो माफ कर दो शरम आवे के चाहि रे लगाड़ी मर जाए के चाहि तोरा करे जे के ऊपर नहीं न कलहिया जेवन जन्म देले भी ओकरा के भुला खाए बनावे लगा आम आदमी बहुत लोग बा। हाँ मम्मी जी रे बहुत सच कहा तनी अरे गलती तो हम कहले बानी हो सके तो हमरे के माफ कर दे हां हो सके तब माफ ना करी ना जाए दे देख ले रे नजर कि हमें जीवन ना रही हमें जीवन से चल जाता नहीं ना मम्मी हमरा के छोड़ के मत जा मम्मी हमर पहल की मम्मी तो चल गई लेकिन तार दुलार हमरा खातिर कम नहीं के माई हमरा के छोड़ के मत पट्टी हटा दी है